अतका पावर हे, मंतर जंतर जपे के नहीं हे। हाँ, जइसे हनुमान जी लंका पहुंचिस, मसक समान रूप कपि धरई, मच्छर बरोबर बन गे सीधा हनुमान जी महाराज। तो ओकर मंतर वंतर नहीं जपिस, सोचे भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। जे भगवान के शरणागति रथे, वो सोचथे त भाग ओकर काम ला भगवान बनात जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिद्धि हे, समझ जा। तोला मंतर वंतर जपे के जरूरत नहीं। मोरे जइसे काम बन जातिस का महाराज, कभी नहीं। हाँ, दुनिया के परोपकार के काम हे, तोर उद्धार हो जाही ते काम, हाँ, ते सोचबे वो काम बने के शुरू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो प्रभाव हे कथा के। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये सोचिस एकर गर्भ म चल देंव का कहिके, त उड़तेच हे वो नहीं जाने मैं नानचन होत हों कहिके। कइसे? ये मिट्ठू के आकार बड़े रथे ते नानचन हो गे, ओम कहत कहत में खुसर गे, ओ जेकर मुंह में खुसरिस ते नहीं जानिस। भगवान के लीला ल जान सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भ में खुसर के बइठ गे मिट्ठू ह। अब पिनाक त्रिशूल आ खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल खड़े हो गे। हाँ, काबर? वो मिट्ठू के मर्डर करे ठेका ले, दूसरा थोरे मर्डर करही। शिव जी वो मिट्ठू ल मारबे कहिके भेजे, अरनी माता व्यास नारायण के पत्नी हे अउ लक्ष्मी का अवतार सुंदर। अरनी मैया गर्भ म खुसर गे, पिनाक त्रिशूल खड़े हो गे ददा, हे नी? हाँ, अउ मिट्ठू बइठे बइठे, अउ गर्भ म बइठे बइठे इतरात हे मिट्ठू हा। ले न मिस्टर, ओतका जुवान ले कुदात रहे, अब मार के बता। तब पिनाक त्रिशूल कथे, अरे कतका जुवान नी निकलबे, गरम चाहा पीही त निकलबे नी। भात खाही त जरही त निकलबे। ये मिट्ठू कथे ते कहात होबे पिकरी खाय ल जाही कहिके। इहाँ ठई चारा ठई पानी, इहाँ भात साग मिलही, कोन वहाँ पिकरी खाय ल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू नीचे डेरा बांध दिस, अब भजन करे के शुरू ददा गर्भ में। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पिनाक त्रिशूल खड़े हे, अरनी माता मंत्र जाप पूरा होइस ना, तब बट ले देखिस गा, ते आघू म त्रिशूल, पिनाक त्रिशूल, शिव जी के त्रिशूल हे ना, तब अरनी मैया प्रणाम करे लग गे, हर हर महादेव। ए, आप कहाँ जात हो महाराज? कथे, का बतावं दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 दान, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसर गे वो, तार दाई, हमर पेट में खुसरही तेला हम नहीं जानबो। कइसे? अब भगवान के लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? अरे भगवान के लीला ल कोन जान सकही? जे जानही तेही जनाही। भगवान जनवाथे, तेच जानथे, ओकर कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टार दई हमर पेट में नहीं जाय, अउ भगवान कसम दई खुसरे हे वो। अब उही कुदात में आय शिव जी का डर। हाँ, अब खुसरे होही त निकलबे करही दई कहिके रेंगे लग, अउ रेंगी तब पीछू, हाँ, त्रिशूल पीछू पीछू। हाँ, त ते कैलाश नहीं जास गा, कथे नहीं जान, हम मर्डर करबो तब हो जाबो। कइसे? शिव जी का आर्डर ला पूरा करे बिना कइसे चल दूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त व्यास नारायण बइठे हे, साधु, आँखी मूंदे हे अउ माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जैतू मांगुल कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे जी, भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे, राम जाप करे लग गे। कोन हा? हे नी? व्यास नारायण महाराज। तब व्यास नारायण महाराज माला जाप करत हे, अब ऊंचे पहुंचे लग गे अरनी मैया। पति प्रणाम करी, प्रणाम प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लग गे, पाँव परी त निहरिस, व्यास नारायण आशीर्वाद दे बर आँख उघारिस नी, तब पिनाक त्रिशूल खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल ला देख के व्यास नारायण कथे, हर हर महादेव, बड़ा कृपा हो गे। हाँ, जे शिव जी के महाकाल के त्रिशूल, हाँ, हमर आश्रम में पदार्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, महाराज, मैं कारण हे तब आए हँव। कइसे? माता जी के शरीर में एक मिट्ठू के निवास हो गे। कइसे? अब उही ल मारे बर शिव जी आर्डर दे। तब तो व्यास नारायण कथे, हाँ वो, कथे, टार दई, हम नहीं जानन, हमर पेट में खुसरही तेला नहीं जानबो। भगवान के लीला ल का जाने। अब ले भाई, खुसरे हे त निकलबे करही। हाँ, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जे शरण में आ जाथे, ओकर अपराध ला भगवान क्षमा कर देथे। संत महात्मा के अब सानिध्य में आके निकलही त काम ला कर लेबे जी। हाँ, चल भोजन पा ले, कथे, हाँ, ये पिंजरा के 10 दरवाजा। कति ले मिट्ठू भागही त शिव जी के आर्डर खंडित हो जाही। अइसे तुमन खाव दादा, समय बीते लग गे, हे नी? 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन ला कोन कहय? 1 महीना समय बीत गे। अब 1 महीना समय बीतिस नहीं, त मिट्ठू अरनी मैया के गर्भ में, हाँ, मिट्ठू तन ल त्याग दिस, अउ का बनत हे? मनुष्य योनि धारण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ म लइका बने लग गे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। कइसे? दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बनत हे नी, हाँ, त अति सुंदरी दिखथे हो। अउ कतको वो गहना गुट्ठा पहिर ले ओकर आघू में, हाँ, तोला कुकुर नहीं पूछे वो। वो दुल्ही दूल्हा के प्रभाव हे। कइसे? हाँ? त कई झन बिहाव म जही माता मन नहीं, ते मन मुहिच ला देखे के वहाँ झकना ना पहिरे रहथे। वो तोला नहीं देखे, वो दुल्ही दूल्हा ल देखही जी, जी, यही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के वरदान। कइसे? दूसरा वरदान, दूसरा वरदान का हे? गर्भवती होथे ते समय माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये वरदान हे माता मन ला। तुमन ला चुंदी उंदी ल झन काटे करो। हव, आजकल उसने होगे। ये हद्दे हद्दे कल अइसे काटथे, अइसे निकालही, अउ कल काटे रथे। अउ अइसे रेंगही तेकर अइसे ओर में रथे, आँखीच कर अइसे। शहर मन में इहाँ नहीं कहन, हमर गाँव डहर कहत दई हो, तुमन नहीं कहन, तुमन गुर्री गुर्री झन देखो। कइसे? हमर मन के भाई बाल वाल कटई हे, छोकरा मन। माता मन के जतकी बाल लंबा हो, हे नी, लक्ष्मी के, हाँ, स्वरूप माने गे हे, त ओला अउ कटौती करबे, धन लक्ष्मी आही, अति चिल्लात, हे नी। नरता धरे, परता परे दई कथे, अउ काटबे चुंदी ला। लक्ष्मी हे, त लक्ष्मी मन हा, हाँ, अपन, हाँ, संस्कार ल बना के रखो दाई ददा, आजकल बड़ा गड़बड़ हो गे, हे नी? एकरे सेती धरता धीरे परता नी परत हे जी, तुमन ल बने बना दे हे भगवान, माता मन ल चिकना दे हे, अइसे। एमन घरेच में रथे रहे, काम बूता म रहे रथे कहे। अउ हमन ला देखत हस नहीं, हाँ, डारा खांधा। सरी। ते अभी रोकवा जी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। कइसे? एमे खातू डारे लागे, डीपी डारे लागे। वो अपने अपन भभक जाथे रोगहा। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही के? कइसे? अउ तुमन ला बने बना हे, चिकना दे। अउ भजन ला करो, अउ जेनी भजही काली बर सैलून जाही वो। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो दाढ़ी बनाए गे गा। गड़बड़ होही नहीं। तब बने बने बना दे भगवान, तो ओकरो धन्यवाद करो हो। हमन खसर्रा रखिया बरोबर, तुमन ला चिक्कन तुमा बरोबर बना दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, ताली बजा के मन आनंद हो जाए। वो बक्सा तरी म बइठे ते मन ला बता दे, राधे कहाथे कही। अंते ल देखथो। सबो ल ताली बजाना हे, तरी डहर मुड़ी ल गड़ियाइस ना, वो समझ जाओ मैसेज कराथे कही। अपन सगा मन ल, हमर गांव तो महाराज आहे, कथा चलत हे, हमन सुनत हन, काला सुनत हन, ते त मैसेज करत हे। हे नी? सब ल ताली बजाना हे, ध्यान कथा म रहय, अंते म। हाँ, मैं पहिली बता देहूं तुमन ला, मोर ध्यान सब डहर रथे। वो कथा बोलत हे कई झन कर, तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, बतात हंव। मोर रोज हजारों के बीच में बइठना मोर काम। कइसे? तो कथा म ध्यान रहय दाई हो, अंते नहीं। सब ल ताली बजाना हे जोरदार। तग, हे नी? हाथ ऊपर जोरदार। अइसे, ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे। हाथ ला भगवान बर एको कनी उठाव। तग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ बढ़े लग गे, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे अरनी महतारी गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अउ गर्भवती हो, ते माता मन संयम नियम से भोजन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, कइसे? भोजन, भजन, तीन अक्षर के। कइसे? त भोजन अउ भजन में अंतर का हे? भोजन में मात्रा लगे, मात्रा में भोजन करबे तब ठीक हे। अउ ह जउहा खा देबे नहीं त डब्बा धरही तोला। कइसे? अउ ह जउहा भोजन करबे तब तबियत खराब होही नहीं। ये अउ भजन हे ओकर मात्रा नहीं हे दादा, जतका करबे ततकी फायदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त गर्भवती हे ते माता मन संयम नियम से पहिली भोजन करे। हाँ, पहिली सास के बात ल माने, पहिली बहू बेटी मन। एक थारी निकाले खाबो कहिके, ओकर सास कहे, "जादा झन बोजा कर, लइका ह लदा जाही, तोर का जाही," कहे। नी खाए गा पहिली दाई माई मन। धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। तैं एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों खाए पहिली। पहिली एक बटकी पसिया ल पिए, कुनकुनहा पसिया ला, त तोर साथ ल पियाथस। कइसे? ओ केवरी लइका सही जी, पेट भीतरी में हे ते ह। अब जरे ओ पसिया तेती तेती घुसथे लइका। हे भगवान, जरथे भगवान, तेला दाई मन कथे, "आई खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते ह।" अउ नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे हमर लइका, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नहीं जाना तब काला खेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमन छत्तीसगढ़िया हन रे भैया, अब बासी नून चटनी खवैया, पहिली बासी खवैया सियनहा मन ला देख ना ठोस हे। कइसे? अब आपके मन गरम गरम खात हन, ते मन उसना जात हा। तग सुंदर। गर्भवती बढ़े लगे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे अउ संयम नियम से भोजन करे। हाँ, आजकल के बहू ते कहि देन उसने, ज्यादा मत खा, कबे नहीं थारी सुद्धा फेंक दियो। हमन मरे बर आए हन इहाँ कही। अब आधा रात के पति आही नहीं तेला कही, "केरा लानबे, तोर दाई के मारे मरत हन हमन दाई" कही। अउ 2 दर्जन केरा लानही, ओ कतका जुआन खाही त घर भर के फोकला ल नहीं जानत हे। अउ 2 दर्जन केरा ल खाही त लइका बने रही गा। उही साल भर में लोग लइका आथे, है नहीं, मुड़ी नहीं जमे रहा। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी हे।" अउ मुड़ी जमे बने धरबे, कतका दिन होगे, साल भर, काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेदहा होगे। पसिया ल पिए रहिते ठोस रतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह संयम नियम ला बिगाड़ डारत हन, एकरे सेती लइका मन सब गड़बड़ होगे। पसिया ल पिए हे ते लइका मन ला कतको घाम में निकाल दे, सियनहा मन ला, ओला लू नहीं लगे। अब आजकल के केरा खाए हे ते वाला, केरा ल घाम में फेंक देन, गिलगिला जथे नहीं। तइसने वो लइका मन घलो, "हाँ, धूप हे," कथे, "अउ केरा खाबे?" तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो चीज के समय हे, सब ह, हर समय में खाए के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अति ह वर्जित हे ना भाई, कइसे? अति करबे ते ह वो घाटच करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता गर्भवती सुंदरी दिखत हे। हाँ, 7 महीना, 8 महीना, हाँ, 7 महीना में सधोरी के नियम। अई चल ना यार, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जात बहिनी। अइसे हमर दिनचर्या हे हमर छत्तीसगढ़। एक झन के बेटी, गांव भर के बेटी हे। कइसे? चल ना, तोरो बेटी कइसे सधोरी खवाए जात। कइसे? वो कहीं नहीं खाए, बस साथे ते सधोरी रोटी ल खाही वो। वो जाथे ती मन बोलथे। हमर गांव धार, अब तुमन खवात हो तेला हमन का जात। गर्भवती रथे तेला भुंजवा उंजवा बस साथे कथे भाई। हाँ, रखिया बरी मुनगा चरचरात ले रांधी, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त, ओ कहि कोकियाथे। कइसे डॉक्टर बलावं? तबियत खराब हे, नी खान दाई, बस साथे ते। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। हव, हमर गांव धार, अब एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जानत। अलग अलग जिला हे नहीं जी। तागा। अम्मट अम्मट सुहाथे अमली ल खाही, है नी? हव, कई झन मन छुही नी रहय, पाखा ल चांट दे पहिली। अब तो बिरला वाइट हो गे, काला चांट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। उसने स्वभाव हे, गर्भवती रथे ते समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रहे माता कहीं नहीं सुहाते हो, सधोरी खाही गा। कइसे? हाँ, नियम हे, कइसे करबे? करथे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, इमे यही कहाथे, 11 महीना, 12 महीना, अंतिम अंतिम 9 नहीं 10 में आ जाथे पुत्र। 12 महीना साल भर हो गे, 1 साल ल कान कहाय, 2 साल, 3 साल, 4 साल, इसने गर्भवती रथे कोनो? वो तिलछुल टरत नहीं हे, नौ लइका निकलत नहीं हे दादा। वो तिलछुल टरत नहीं हे, 4 साल हो गे, बिना मर्डर करे जाबे नहीं करन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न लइका पैदा आत नहीं हे, 4 साल ल कोन कहाय दादा, 11 साल 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन कथे वो गर्भवती नहीं होय बहिनी, ओला केछुआ आजार होय। कइसे? वो पलटही तहन मरही, 9 महीना 10 महीना में लोग लइका आ जाथे। कइसे? 11 साल 11 महीना बीत गे, 11 साल के लइका गर्भ में रही तो महतारी जीव कते कर रही। 10 महीना होथे ते तो रेंगे बुले नहीं सके। 11 साल 11 महीना गर्भवती रही, अरनी मैया खटिया में पलट गे। प्राण कोन जनी हे? भगवान ला आराधना करत हे मालिक। ये का दुख ला धरा दे, दुनिया में सब माता बनथे, ते 9 महीना, 10 महीना पुत्र आ जाथे, 11 साल 11 महीना होगे, ये का बीमारी धरा दे, भगवान ला आराधना करे लग गे। तब दया ताली बजाना हे। काबर? अरे अरनी मैया दुख में भरे हे, हमन कोई ना कोई दुखी हन सब, कोई ना कोई कारण से। कइसे? चाहे करोड़पति हो, चाहे कोई भी जीव हो, कोई ना कोई कारण से दुखी हन, तो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आराधना करे लगे, मालिक, ये का दुख ला मोला धरा दे। दुनिया में 9 महीना में गर्भवती हो जाथे, अउ पुत्र आ जाथे 10 महीना। ये तो 11 साल 11 महीना बीत गे। व्यास नारायण याचना करे लगे, मालिक, ये का दुख ला धरा दे। हाँ, मोर पत्नी के प्राण निकल जही। कहीं नहीं, व्यास नारायण देखिस तब कइसे, ये त्रिशूल टरत नहीं हे, न लइका पैदा आत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब तक ये त्रिशूल नी टरही, तब तक वो जीव आत्मा बाहर नी आय ददा। तब मोर कहे ले नी टरे, तब कइसे? शंकर जी कर जाना पड़ही। तब तो व्यास नारायण भगवान शिव दरबार पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल।